जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आज हमन देखो वर्षा दीदी भी आगे हे। मैं जय जोहार संगवारी हो। मैं आहूँ ओकर दूसरे दिन क्या है, कल, मतलब कल क्या है, कल मैं वीडियो नहीं बनाहूँ, है ना, एको ठो वीडियो शूट नहीं करे, त हमन दोनों कोई आगे हन तिजहारी। बाकी तिजहारी मन नहीं आहे। खई खाबे? खीर? कहाँ खीर खाबे रे? खीर नहीं मिले तीजा में, तीजा में बासी ठेठरी मिलथे, कोरमी बासी मिलथे। त चलो संगवारी हो, आज के वीडियो में बने रहो, अपना वीडियो पूरा देखो, लाइक कमेंट शेयर कर दो, ठीक है। अभी हमन दोनों तिजहारी में बसा हन फिलहाल तो, अउ खुशबू दीदी आही कब आही पता नहीं अभी, है नी? मिलथन बाद में। संगवारी हो, अभी हमन आहन भाई के दुकान, अउ देखो काम चलत हे, तड़फड़ छत्तीसगढ़। जय जोहार संगवारी हो। अभी देख सकते हो यहाँ पे हमन के जूस के पैकिंग होवत हे, दे। पिए से बाल झड़ना बंद हो जाथे, पीरियड के समस्या खत्म हो जाथे। हाँ। अगर परहेज करूँ तो वजन भी घटा सकते हो, वजन घटाए की दवाई भी हमारे पास अवेलेबल है भी। हाँ। चलो, कहाँ हस अभी? कहाँ हस? मामा घर, मामा के दुकान ना? ए, दीदी हा घलो कहा संगवारी हो, हमन हा कुछ निकलवाए बर आए रहेन, मतलब काम से आए रहेन हमन हा। चलो, टिफिन छोड़े ल भी आए रहेन। नहीं बेटा, चल, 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 जाबो, चल। चलो, हमन आए घर अउ रोटी पीठा बनाना है, आज नगर पालिका जाना है। रोटी पीठा बनाना है, फिर नगर पालिका। चलो, हमन जात हन भाई। रुमाल उठा बेटा, रुमाल उठा, रुमाल उठा, रुमाल उठा ना वो। चल, चल, चप्पल पहन। तब जाके हमर रोटी पीठा बनाबो संगवारी हो। हैं? दे ओला मैं धरे हूँ बेटी, दे। संगवारी हो, त ये देख झन तिजहारी से मिलाओ, दलदल श्रेणी वाली से। कैसे संगवारी हो, एकर दे पीला मन से मिलाओ, ये दे, रुक जा, लाइट चालू कर दे। तिहर या। कैसे गड़बड़ दे, ये तेकर पीला मन से मिलो, ये पीला अउ लाल, हैं? लाल पीला, देन दे। मैं कोन हरों? हाँ, मैं कोन हूँ? मौसी हरों, मौसी। आई, बस, हो गए, हो गए। Thank you. ते तो भाई के चुप रही, चटर जी का तरके, चटा चटर बता जात। ने? दल्ला सीने वाली? हाँ, संगवारी हो, यार, देखो, तीजा गे, तीजा गे इसका, तिजहारी ना, संगवारी, तीजा गे, देखो, खुश रहो। तेहा कथस मैं 1.5 साल ले पिए हूँ, वो अभी अभी, मतलब ना, फिर से पियत रहो। चाची हा रोटी पीठा बना संगवारी। अजवाइन पानी। हाँ। जाना थो वो, मैं हर अजवाइन पानी पीथों मैं, इंचे अब रक्षाबंधन के समय बस छूटे हे मोर। अजवाइन पानी पिए से शरीर में सब चीज एकदम अच्छा साथ है। का ठेठरी मारे का? ठेठरी? ठेठरी या कटवा है, वो हाथ मीठा वाला पसंद आ गया, उसको मीठा मीठा। हाँ, बढ़िया है। कैसे? तो कहाँ तोर बैग हरी? ओ दे बैग, हाँ। आई, हाँ, ये वहाँ दे। संगवारी हो, बंदा घलो का तीजा आगे। अब हमन तीन झन। ना देवता दे, ऊपर घर बना के। अब हम तीन झन तिजहारी। तीन तिहार वहाँ भी जा। चल भैया, कौन आ गई? खुशबू दीदी। हाँ, 40 झन होंगे ना? ये सारे कम झन। और इनकी है भाई का? जिनकी आती है, इनकी आई तब, आही तब आही। अब वो तब फरहार के दिन बर काबर आवत हे? वो तो एक दिन पहले नहीं आ सकती थी, उपास के दिन। दुकान। तो दुकान है, तो आप लोग दुकान तो खोलबे करे का एक दिन अब बर? दुकान वाली हो गई ना, ने? एक दिन जहाँ से जॉब स्टार्ट कर दे, दुकान उकान ये वो। सब भूल जा। भूल जाते हैं। हाँ। ये जंग डाल। चलो संगवारी हो, रोटी भी ठंडा हो दे। सही बात है रे। कामन डालो जग में। हाँ, नहीं तो कॉमन बात है ना, हमारे लोग वहाँ है, खोलते नहीं, सागर में आओ। ऊपर माता को नहीं। तो अभी हमन हा रोटी ये दे बनावत हन, तीजा रोटी ना वो मच्छर चबात चबात। देखो, ये ह ठेठरी बनावत हे दीदी ह, दे चाची ह, ये दे तलत हूँ, महू बनाहूँ, ओकर बाद तले ल भिड़े हन, थोड़ा बन के ओकर बाद। खोल ना बेटा, जान गेट ला खोल ना रे। अउ छवि पहरेदारी करत हे, कोनो गाय गरवा घुसे मत कहिके। एक घना निकल गे हे दे। कोन लइका छे? का हो गे? लइका झांकत हे, हाथ जा। कौन है करता? चलो। का हो गए? चलो, संगवारी हो, बने रहो हमर वीडियो में, ठीक है? आज हमन ठेठरी अउ नमकीन बस बनाबो, मैदा। खोल ना बेटा, खवाही रे। ठीक है, चलो बने रहो। होता है सब, ठेठरी खा के देखने हैं, कैसे बने थे? ठेठरी चीख के बताओ ने। अब चाची हलवा है, संगवारी हो। चाची ले कहाँ थे? ए चाची, हलवा का हरे? हे करे का सिंघाड़ा का? पूड़ी बना झड़क का कहाँ से? नहीं, हमन खा दे। कूटे वाला है, कूटे वाला। ले कहीं हो एक कना खा। कैसे ब्लर हो गया पूरा अपने आप? हाँ। एकर अलग चलथे संगवारी हो, घर तीर में त बोले गाना मत चलान दे, एक कान रुकना। डाले हुए। दिखात मच्छी। सुमित्रा छेका गे, हमन आए हन, सुमित्रा छेका गे। पहली बार, मतलब, उहाँ घरे में बनाथन, त थोड़ा सा चल ट्राई करथन। सही है। संगवारी हो जा, हम खस्ता बनाए हन। स्कूल के खस्ता सुरता गे ना, स्कूल के कन्या शाला के, अइसने लगा। संगवारी हो, आज हमर रात्रि भोजन सबो भाई बहिनी एक संग करत हे। ये दे भाई ह, है ना गड़ी हो, भिंडी साग आज के कैसे लागत हे बताओ, आज मैं बनाहूँ। सरसों तेल में भात ला। अब हमन ह खाना पीना खा रहे न, अब जाथन थोड़ा टहले बर, है ना गड़ी? दे गिलास ला रख देथन, अभी आबो त दूध पीबो, एम पानी भी नहीं पियन बरोबर। ठीक है, चलो। कहाँ है मन? रुक ना। पकड़ो, पकड़ो, पकड़ो। रुक जा, रुक जा, रुको, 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 रुको। रुको, रुको, अभी नहीं, अभी रुको। चल, बुलाओ, चलो। चलो, चलो, दौड़ो। व्हाइट लाइन में, बाबू, व्हाइट लाइन में। इधर एक साइड में, एक साइड में, चलो, दौड़ो। पकड़ो, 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 पकड़ो। पकड़ो, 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 पकड़ो। लइका मन पूरा महतारी मन ला दौड़ा देथे। ए, तो मन ला मॉर्निंग वॉक करान धर के लालू, पूरा अच्छा करवाई है मना। अच्छा मॉर्निंग वॉक कराई है मना। देख, देख, चिखला, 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 रुक जा, रुक जा, रुक जा। हाय, पूरा हती हमर घर ले, एती आहन हमन ह मंडी के लग मुड़े हन। चलो, थक गेन दाई ना? हौ। ए त अभी सूत के उठे त काला एला बने लागत होही। एनर्जी लेवल अभी हे हो गए ना। ना, फुल हेबे। फुल हेबे। अभी सारी में हे का फेर लेके जाबो, लेके जाबो, और दूर। त भाई संग आही ना होही के? नहीं, संग में जाएंगे। हाँ, चलो, व्हाइट लाइन में चलो, व्हाइट लाइन में। तो ये तो मुँह कान धो टिकली कमा के गए। अभी रात के 10:30 बजत हे। देख, 7 ना, अभी हमन लगापुर मेहंदी। तो चलो, आज के वीडियो बस इतने ही। टाटा बाय बाय। हमन ह तीन झन तीन चार आगे हन। अब अदनान भी हमन के मेहंदी लगाही। अच्छा मजाक करत हे। अच्छा मजाक। टाटा बाय बाय। ठीक है, शुभ रात्रि, मिलबो हमन अगला वक्त। कल करू भात ना? परसों, परसों करे? कल करू भात ना? ना, हाँ, परसों कल कर, नहीं। कल करू भात हे, परसों, अच्छा, उपवास हे, ओकर बाद परो के, अरे यार, पोरा के दूसरा दिन, दो दिन के प्लीज, कल एक दिन के होगे, आज दूसरा दिन के होगे। आज रहना रहिस, लेकिन आज नहीं है, तो कल रही। हाँ, हाँ, आज रहना है। ठीक है, तो चलो, टाटा बाय बाय, राधे राधे, शुभ रात्रि, धन्यवाद, जय जोहार, जय श्री कृष्ण। मिलबो करू भात वाला वीडियो के साथ, ठीक है।